जेके चंगा कम थो करी मदीने वारो साईं शाहिदा नमाज पढ़ी रोज़ो रखी हज कई ज़कात ॾिनई खैरात कई दाढ़ी रखाई पटको बधई ज़िक्र कई दुरूद पढ़ी सलात पढ़ी कुरान की तिलावत कई खैर कई खैरातूं कई मदीने वारो साईं शाहिदा। पर खुदा न खास्ता रब बचाईंदी जे तू गुनाह करी जे तू चोरियूं करी मदीने वारो शाहिद जे तू थाड़ा हणी मदीने वारो शाहिद जे तू फुर करी तू गरीबन जा रस्ता वनी मारी ओ अदा जे मिस्कीनन जो लज्जू वनी लतारी जे तू बेहयान जा कम वनी करी अल्लाह भी ॾिसई पियो वाहिदुल क़हार भी ॾिसई पियो ऐं मदीने वारो मीर भी तो ते शाहिदा। जेडी मल छोरा पार थोरो वारी जेडी मल रनू ज़ालू थोरो वारी जेडी मल गरीबन मिस्कीनन जा खाट हणी वनी चोरियूं थो करी कंहिंजी बकरी काई कंहिंजी गऊ काई कंहिंजो दांद काई अरे बंदूक जे ज़ोर ते मिस्कीनन जा माल फुरे वे तुंहिंजी कौम ॾाढी तुंहिंजो हथियार घणो वीचारो गरीब कुछ ही नथो सघे चई नथो सघे तुंहिंजे हथियारनि जे ज़ोर खां मिस्कीन माठ कयूं वेठो ॻोढ़ा ॻारे तो पर मदीने वारो मीर तो ते शाहिदा। जरे वाहिदुल क़हार जी कोरट लगंदी क़यामत जो ॾियारो थींदो वकाल रसूल या रब इन कौम इत्तखज़ू हाज़ल क़ुरआन महजूरा। क़यामत जे ॾियारे में रसूल चंदो मौला ही उहे माण्हू थई जन मुझे कुरान के छॾे ॾिनो हुयो जन कुरान के छॾे ॾिनो जन मुझे दीन के छॾे ॾिनो मुझो हिकड़ो दर जो नौकर मुझो हिकड़ो सिपाही कर मुला मातली खां वियो हुन मुझो नौकर हिन करमाबाद वारनि ॾे घोटकी वारनि ॾे पैगाम खणी वियो वञी मुझो पैगाम मुझो कुरान पढ़ी ॿुधायईं पर हिननि ॿुधी अणॿुधो करे छॾियो हिननि अमल कोन कयो नमाज़ू कोन पढ़ंदा रोज़ा कोन रखंदा कुरान ॿुधी वरी ॾाढी कूड़ाईंदा हुया चोरियूं कंदा हुया शराब पीअंदा हुया ही नशा कंदा हुया। मुझा दोस्तों मदीने वारो साईं जे तो ते शाहिद थी बीहे कोरट हुजे वाहिदुल क़हार जी ऐं शाहिद हुजे मोहम्मद मुस्तफ़ा। कॾहिं सोचियो अथई त छा थो कंदो वती कॾहिं सोचियो अथई त छा थो कंदो वती ओ मिठा या सदाई तुंहिंजी हस्ती कोन हलंदई मस्ती कोन हलंदई ॾाढ जवानी कोन हलंदई सदाई तुंहिंजो इहो आकड़ वारो टोलण कोन हूंदो उहो ॾियारो बि ईंदुई जॾहिं मण मिटीअ जो महिमान वञी थींदे जॾहिं कारे कलर में मिट्टीअ जो महिमान वञी थींदे जॾहिं अबो रोंदो छॾींदे अमड़ जीजल रोंदड़ छॾींदे जॾहिं नंढड़ा बचड़ा रोंदे ई बीठा ओ बाबा जो असांखे काॾे यतीम बणायूं थो वञी ओ मुंहिंजा बाबा जो काॾे जुदाई कयूं थो वञी ओ मुंहिंजी जीजल अम्मा जो काॾे विछोड़ो कयूं थी वञी ओ अधी ओ मुंहिंजी भेण वो ॾियारो याद कर जॾहिं बचड़ा रोंदा छॾे हली वाहिदुल क़हार जे मुल्क ते हाज़िर थी पखी परदेसी अड़ा सिखो करे उॾण जी वाई छो विसारई वतन ते वरण जी काॾे तूं जमारू छॾे विया पाण पखी परदेसी अड़ा दा वेठायूं डाणा चो सल्लल्लाहु अलैहि या